न्यूज़ 18 दे खास प्रोग्राम डोगरी ग्राउंड रिपोर्ट लेइयै इक बारी फेर अस अखनूर दा हाजिर होई आं। में तुसें सनाई ओड़ां कि खोड़ दे नमें बस स्टैंड बिच शौचालय बनाए दा ऐ सरकार द्वारा, पर ओह्दी खस्ता हालत ऐ। इस पर चर्चा करने लेई साढ़े कन्नै लोकल लोक जुड़े न, उं'दे कन्नै गल्ल करगे। सर, तुसें दिक्खेआ गै शौचालय दी हालत, जेह्ड़ा नमें बस स्टैंड बने दा खोड़ बिच, केह् आखदे ओ तुस ओह्दे पर? मेरा नाम बाबू राम ऐ, में खोड़ ब्लाक दा रैह्ने वाला आं। एह् बस स्टैंड जेह्ड़ा नमां बने दा ऐ खोड़ च, उत्थै बाथरूम दी बहुत खस्ता हालत ऐ। ना ओह्दे दरोआजे न, ना कोई बी ओह्दी सुविधा ऐ। उत्थै शराबखाना बनी गेदा, दरोआजे बिल्कुल टुट्टी गेदे न। असें प्रशासन अग्गें जे अपील बी कीती ते ई-बस्सां लगाइयां हियां। उत्थै हून जेह्ड़ी बी आंदी ऐ जनता जाने लेई बस्सें दे उप्पर इंतजार करदी ऐ, ना ते उत्थै बाथरूम ऐ, ना ओह् बाथरूम दे अंदर जाई पांदे न। ते असें प्रशासन अग्गें इ'यै अपील करने आं कि बाथरूम दी साफ सफाई कीती जा, ओह्दा मता सारा ध्यान दित्ता जा। और शीशे बी टुट्टे दे न। शीशे बी टुट्टे दे न, दरोआजे बी टुट्टे दे न, उत्थै ते शराबखाने दियां बोतलां बी पेदियां न। ते उत्थै बड़ी गै खस्ता हालत ऐ। और खु'ल्ला मदान ऐ, महिलां उत्थै खड़ोंदियां न, ना बाथरूम करी सकदियां न, ना कुछ, बस दा इंतजार करदियां न, 10, 15, 20 मिंट लगदे न, ते बाथरूम कुत्थै जान? असें इ'यै अपील करने आं इं'दे अग्गें कि उस बाथरूम दा ध्यान दित्ता जा और ओह्दी साफ सफाई कीती जा, उसी फिर दोबारा चालू कीता जा। जय हिंद, जय भारत। जि'यां कि इं'दा आखना ऐ कि उस बाथरूम आह्ली साइड ध्यान दित्ते जा, क्योंकि महिलाएं उत्थुआं ई-बस पर चढ़दियां न, पर अगर महिलाएं शौच करने लेई कुतै जाना ते कुत्थै जाना? होर बी साढ़े कन्नै जुड़े न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, तुस कि'यां दिखदे ओ सारे बाथरूम दी? क्योंकि महिलाएं दा बी आना जाना उत्थै होंदा, होर बी लोक जंदे, क्योंकि ई-बस उत्थै आवा दी, उत्थै खलोंदी ऐ नमें बस स्टैंड दा, उत्थुआं यात्री बैठदे, अग्गें अपनी यात्रा शुरू करदे न। अगर बाथरूम जाना होऐ, काफी दिक्कतें दा सामना लोकें करना पौंदा। कि'यां दिखदे तुस? दिक्खो सुनील जी, जि'यां कि तुसें दिक्खे दा ऐ, ओह् तुसें खबर पैह्लें बनाई दी, मेरे ख्याल च ओह् उत्थै रिपोर्टिंग कीती दी तुसें उस चीज दी। उत्थै केह् ऐ कि खु'ल्ला वाशरूम ऐ, खु'ल्ला बाथरूम ऐ ओह्, हालत ओह्दी बद कोला बदतर होई गेदी ऐ। ना कोई खिड़कियां ऐ, ना कोई शीशे ऐ, ना कोई टंकी ऐ, ना कोई टूटियां न उस बाथरूम च रेह्दियां जी। ठीक ऐ, बाकी शराब दा इक नशे दा अड्डा बनी गेदा ओह्, क्योंकि थुआढ़ी पिछली रिपोर्ट च सारा दित्ते दा ओह्दे च, हवाला दित्ते दा ओह्दा कि किस तरह कन्नै उत्थै शराब दी बोतलां बिखरी दी पेदियां ही। और हून ते नमीं जेह्ड़ी सुविधा उपलब्ध होई दी ऐ अपनी जेह्ड़ी ई-बस्सें आह्ली, बस स्टैंड उ'ऐ ऐ, ठीक ऐ। उत्थै बस्सां लेडीज आंदियां न, लेडीज ने वाशरूम जाना ऐ ते कित्थै जाना ऐ? क्योंकि खु'ल्ला ग्राउंड ऐ, उत्थै ते कोई वाशरूम दी सुविधा उपलब्ध निं ऐ, अग्गें पिच्छें झाड़ियां शाड़ियां न सारियां। पर एह् ऐ कि अगर सरकार ने इनिशिएटिव निं लैआ ऐ ते कु'न्नै लैना इनिशिएटिव इस चीज वास्तै? क्योंकि सरकारी प्रापर्टी, इन्ने पैसे खर्चियै हालत ओह्दी बद कोला बदतर करी ओड़ी दी ऐ। कु'न्नै दिक्खना देख रेख? अगर असें निं बोलना जां लोकें निं बोलना, कु'न्नै बोलना ऐ? इत्थै कोई मसला निं ऐ, कामन मसला ऐ। और एह्दे वास्तै सारे गै लोक किट्ठे होए दे, अगले दिन बी बजार बपार मंडल दे बपारी बी किट्ठे होए दे, सारे बैठियै इक मीटिंग कीती ऐ। और असें एसडीएम, अपने एसडीएम सतीश शर्मा हुंदे कन्नै बी असें इस टॉपिक उप्पर गल्ल कीती ही, सर, ओह्दे उप्पर कोई इनिशिएटिव लैओ, क्योंकि अजें तक जेह्ड़ी बी कोई प्रॉब्लम होई ऐ बजार दी, ग्रां दी, इलाके दी, एसडीएम साहब ने भरपूर साथ दित्ता ऐ ग्रां दा, बजार दा, इलाके दा। और ओह् छाने बछाने हर बंदे कन्नै, क्या अमीर ऐ, क्या गरीब ऐ, उं'दे वास्तै इक्को चीज ऐ कि असें कम्म करना ऐ, ओह् कम्म करियै दसदे न। और उ'नें अजें तक कदें कोई गी निराश निं कीता ऐ। और में फिर एसडीएम साहब अग्गें फिर इक रिक्वेस्ट करना, सरकार अग्गें रिक्वेस्ट करना, क्योंकि लक्खां करोड़ां दा टैक्स उस जगह लग्गे दा ऐ, साढ़ी प्रापर्टी ऐ, लोक बी ध्यान रखदे न, पर चीज ध्यान रखने लायक बी होनी चाहिदी ना। उसी इंप्लीमेंट, मतलब, स्टार्ट ही निं कीता उसी। एटलीस्ट गौरमेंट ने उसी स्टार्ट कराना चाहिदा। म्युनिसिपैलिटी दे अंदर आंदी ऐ, म्युनिसिपैलिटी दे जेह्ड़े ऑफिसर न, उ'नें दिक्खना चाहिदा, अपनी देख रेख च रक्खना चाहिदा उसी, उत्थै इक बंदा बढ़ाना चाहिदा, क्योंकि एह् साढ़ी धरोहरां न ते इ'नेंगी संभालना साढ़ा बी कर्तव्य ऐ। पर उसी एक्टिव हालत च लेआओ ना, फिर ही बंदा ओह्दा ध्यान रक्खेगा। इक बंदा उत्थै रक्खना चाहिदा परमानेंट, हां भाई, तूं इत्थै रैह्। इस करियै इक चीज में होर तुसेंगी पुच्छना चाह्न्नां। जी, जी। काफी जिद्दोजहद कीती पैह्लें बी तुं'दे द्वारा, केह् लगदा तुसें प्रशासन की निं ध्यान देआ दा इस चीज आह्ली साइड? क्योंकि अहम एह् ऐ लोकें दी सुविधा इत्थुआं जरूर, बड़ी ज्यादा अच्छी चीज ऐ अगर इत्थै बाथरूम बनी जंदा, लोकें आना जाना इत्थै लगा रौंह्दा, क्योंकि लोक तां आवा दे न। पैह्लें गल्ल करगे ते पैह्लें चलो एह् बस्सेस नेईं ही आंदी, बस नेईं ही आंदी, खस्ता हालत ही, बट उसलै बी गौरमेंट गी संज्ञान लैना चाहिदा हा। पर हून ते बस्सां आवा दियां न, केह् लगदा की संज्ञान नेईं लैआ जा दा? काफी जिद्दोजहद तुं'दे द्वारा कीती गेई ही पैह्लें बी। दिक्खो संजू जी, पता केह् चक्कर ऐ? मसला एह् ऐ कि एसडीएम साहब साढ़े थोह्ड़े बिजी न, क्योंकि ड्यूटियां, यात्राएं, अग्गें पिच्छें 50 बारी अग्गें पिच्छें जाना पौंदा उ'नेंगी। ठीक ऐ, हून पिच्छें ही अमरनाथ यात्रा ही, एसडीएम साहब साढ़े इत्थै मौजूद निं ऐ हे, और उं'दे नालेज च एह् चीज पाई आई दी ऐ कि हां सर, एह् चीज इत्थै खराब चला दी ऐ, ठीक निं ऐ। ओह् फिर कोई बिच मीटिंग आई गेई, सर चली गे। जि'यां हून थोह्ड़े फ्री होए न, हून इक बारी दोबारा असें जावांगे, इक बारी दोबारा रिक्वेस्ट करांगे। और सानूं यकीन ऐ, क्योंकि अगर एसडीएम साहब तक एह् गल्ल पहुंची दी ऐ और 100% एह्दे पर इंप्लीमेंटेशन होनी होनी ऐ। म्युनिसिपल कमेटी दी केह् आखना चाहगे ओ? म्युनिसिपल कमेटी दी इक्को ऐ, हत्थ जोड़ियै रिक्वेस्ट ऐ उं'दे अग्गें, जनाब, पैसे साढ़े लोकां दे न, बरतने तुसें न, पर बरतो तरीके कन्नै। अगर जेह्ड़ी सुविधा, जेह्ड़ी चीजां बनाई दियां न, उ'नें ते ठीक रक्खो एटलीस्ट, क्योंकि पैसे दिंदे कोई प्रॉब्लम निं ऐ। केयर टेकर अगर तुस बने दे ओ, फिर केयर ते करो उस चीज दी। लोक ते अपना इनिशिएटिव देनगे, पर तुसें उसी एक्टिव हालत च निं रक्खोगे ते एक्टिव होएगा ते लोकें केयर करनी ऐ। उत्थै तुसें हालत दिक्खी ते ओह्दी बस स्टैंड दी, बस स्टैंड ते बाथरूम दी केह् हालत ही। पर में फिर इक रिक्वेस्ट करना अपनी म्युनिसिपैलिटी अग्गें, अपने एसडीएम सर अग्गें, अपनी सरकार अग्गें कि प्लीज इस चीज दा ध्यान रक्खो। एह् साढ़े लोकें वास्तै, मतलब, एह् चीज, मतलब, अगर लोक बोला दे न, कोई चीज गलत ऐ ना, तां ही बोला दे न, अदरवाइज अगर ठीक चला दा, कोई बोलने दी जरूरत नहीं होंदी ऐ। इस करियै ध्यान रक्खो। जै हिंद, जै भारत। जि'यां कि इं'दा आखना ऐ कि नमें बस स्टैंड पर जेह्ड़ा खोड़ च बने दा ऐ और एह् बाथरूम दी बड़ी खस्ता हालत ऐ, खिड़कियां टुट्टे दियां, बड़ी गै बुरी हालत ऐ, लोकें दा लगातार आना जाना रौंह्दा। इं'दी आखना ऐ कि जल्द कोला जल्द जेह्ड़ी बाथरूम दी हालत खस्ता होई दी, उसी ठीक कीता जा। न्यूज़ 18 लेई सुनील सिंह बाबू, अखनूर।